भाई, तमने सुण्या ही होगा, प्यार तेरा दिल्ली की सर्दी। तो जब प्यार दिल्ली की सर्दी है तो लड़ाई दिल्ली की बारिश है। ये तो थे दिल्ली बहुत घणा सामान खरीदण, लेकिन बारिश इसी आई अर भाई गोडे गोडे पाणी चालण लग गया, भीतर ये थूक के लोंदे मार राखे, वह चाले, इतना जी दुखी हो गया। आगे दिखाऊंगे व्लॉग में म्हारे गले क्यूकर के बणी है। रात ने चाचा गले बात करण लाग रही थी तो चाचा ने बताई कि बेटा, हम तो लाइट वाइट लेण खातर दिल्ली जावां। मखा चाचे, म्हारे बिजली आले ने भी कह राखी है, लाइट तो 50 लगवाणी है अपन नए शोरूम पे, हम भी चालांगे। मखा मेरी शनिवार की छुट्टी कर रखी है मन्ने। ये मैं अलार्म लगा के सोई, सवेरे 5 बजे आँख खुल गई भाई मेरी, लेकिन हमारे नैन साहब की आँख मसां ए खुली है, 5:45 बजे नहा धो के रेडी होए, इतने मन्ने बना दी थी खिचड़ी, वा पैक कर ली, पुच्ची का पट्टा ठाया और यो छोड़ दिया हमने पिताश्री के पास। कैथल ते लिकड़े थे, मेरे याद आया कि मैं चुंदड़ी भूल आई घर ने यार भाई, बिना चुंदड़ी मुंह ढके तो क्यूकरे भी कोनी हांडा जा, इतनी गर्मी, इतनी धूप और इतना पोल्यूशन। मन्ने मोहित ही कही कि गाड़ी घुमा ले मोहित, घर ने उल्टा चाल। मन्ने भी मेरे ती आँख सी दिखाई, बोल्या यो एक काम रह गया, मन्ने चक्कर काटदा रहूं। मन्ने हाथ पांव जोड़े, चाल घर ने, कोई बात कोनी। घर ने जाके चुंदड़ी लेके वापस हमने सफर शुरू करया और फिर हमने या केले आली गाड़ी दीखी। भाई ये कैथल आले हैं, ये कुछ भी कर सकते हैं, गाड़ी में केले बेचे हैं। गाड़ी मैंने कई बार नोटिस कर ली कैथल में, आज तो म्हारे स्यामी आ ए गई। मखा ल्या इसका शूट तो ले लूं। गाड़ी में म्हारी में भी टायरां में कम हवा रह रही थी। मखा मोहित, हाईवे पे चढ़ण ते पहले ही इसकी हवा करवा लिए। इन्ने बातां में हमने इतना टेम खो दिया। म्हारा न्यू फड़का हो रहा था कि चाचा श्री पहली पहुंच गए तो हमने सौ सुनावेंगे, न्यू कहेंगे बेटा तमने गाड़ी में आणा था, हम आए बस में, फिर भी थारे ते पहली पहुंच गए। तो ऐसे सी चाचे धोरे वीडियो कॉल करी, मखा चाचा कड़े सी पहुंच ले? बोल्या बेटा मुंडाल क्रॉस कर लिया है हमने, तू कड़े सी है? मखा बस थारे लोवे धोरे पहुंचे जाऊंगी मैं भी। गरमा गरम खिचड़ी म्हारा मुंह ताकण लाग रही थी कि कोई सी खाओगे। मन्ने बहुत प्यारी भरी निगाह ते मन्ने मोहित कानी देख्या कि तू खिचड़ी खावेगा, अर इसने आज हाँ भर दी। मखा मोहित राम बरसेगा, तन्ने आज खिचड़ी खातर हाँ भर दी। बोल्या यार भूख लाग रही और के। खिचड़ी खा के आगे का सफर शुरू करया। और भाई हमने आड़े केएमपी पे चढ़ना है, जम्मू कटरा छोड़ना था, लेकिन आड़े रोड क्लोज कर राख्या था। 15-20 मिनट म्हारी आड़े खराब होगी, बिचल गए हम बहुत घणे। केएमपी पे हम चढ़े थे, फिर ते चाचा श्री की वीडियो कॉल आ जाए कि बेटा कड़े सी पहुंच ले। मखा चाचे म्हारा तो 10 बज के 20 मिनट का टाइम दिखावे है। बोल्या हमने थोड़ी सी वार लागेगी। मन्ने चाचा श्री ती कही कि चाचा आड़े एक हिल स्टेशन है, मैं उड़े खड़ी पाऊंगी। चाचा श्री भी हैरान रह गए, बोल्या बेटा कुण सा हिल स्टेशन? मखा आया करे दिल्ली में बड़ा जब। बोल्या अच्छा उड़े है, उड़े न्यू करिए तू खिड़की खोल के खड़ी हो जिए नजारे खातर। मैं कही मखा नजारे तो खिड़की बंद में भी दिख जाएंगे। बोल्या फिर बांस तो कोनी आवेगी, और वह भिण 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 करदी माखी आवेंगी, वह तो कोन बड़ेंगी तेरी गाड़ी में। भाई किस किस ने इस हिल स्टेशन का नाम बेरा, और जिस हिसाब से इसकी हाइट बढ़ण लाग रही है, यो इंडिया का सबसे बड़ा हिल स्टेशन बन जाएगा थोड़े दिन में। हम तो 10 बज के 20 मिनट पे एग्जैक्ट आड़े पहुंच लिए थे। इब हमने देखणी थी चाचा चाची की बाट। मोहित ने बोल्या ल्या मैं इतने एक छोटा सा नैप ले लूं। कई ढाल की बस सी आंदी दिखी, हम कसूती ढाल एडी ठाटा बाट देखांगे, कुण सी बस में तो उतरेंगे दोनों जने। 10-15 बसां के लिकड़े पाछे एक बस आई जिस पे हिसार लिख रहा था। मखा मोहित इसमें पावेंगे यार, वो दोनों जने हमने दिख जाए, फोन और कैमरे पकड़ी। मखा ये हैं अपना आले प्राणी। ये जने गाड़ी में हो जावां हां लोड। और ई प्लान पूछ्या मन्ने चाचा श्री पे तो चाचा बोले बेटा आड़े भगीरथ पैलेस है, उड़े जाणा है आपां ने, उड़े सारी लाइटां की दुकान है। ठीक है तो चाचा श्री न्यू बता उसका राह कड़े का है। मैप लगवा दिया था चाचा श्री ने, लेकिन हमारे मोहित के पेट में तो जमा चूहे कूदे थे। खिचड़ी तो आ ए गई होई, बोल्या मन्ने रोटी खुआओ पहले। पूछूं मैं चाची पे, चाची के माल बना के ल्या रही है तू? बोली बेटा मैं तो जौ के अर जवार के परांठे बना के ल्याई हूँ। और भाई या बात सुण दे मोहित का मुंह उतर जा है कि मैं कोन खाऊं यो बढ़िया सौदा, मन्ने चाहिए प्योर मैदे के परांठे। मोहित का उतरा है मुंह देख के चाचा ने पूछी बेटा बता तन्ने के खाणा है? बोल्या मैं तो किमे और खाऊंगा, ये चीज तो मैं जमा ही कोन खाऊं। फिर चाचा श्री ने कही कि आड़े हल्दीराम है, चाल उस पे ले चालूं तन्ने, उड़े खा लिए किमे छोले कुलचे। तो मैं तो दही भी ले ली थी और वह घाल की बोतल में उसके ऊपर ते पाणी डाल्या, घुमा फिरा के उसकी बना दी है कसूती एंडी लासी। ताकि हल्दीराम के काउंटर पे खड़ा हो है, उनती कहे कि छोले कुलचे दे दो, छोले भटूरे दे दो, नहीं तो पराठे दे दो। लेकिन वह सारी ये चीजां नाट जाए कि जी हमने तो इबे शुरू करा है ब्रेकफास्ट में, हम तो सिर्फ आपने इडली सांभर दे सकां हां। ने कुछ आला सौदा तो चाहिए, इस पे सूखे परांठे तो कोन खाए जावे, इसलिए इसने इडली सांभर खातर भी हाँ कर दी, गंदा सा मुंह बना के। मखा कोई बात नहीं मोहित, सांभर बहुत स्वाद लागेगा तन्ने। हम पर ते डिस्पोजल मांगण गए तो उनने ये छोटी छोटी कटोरी दे दी, इन्ने में घाल घाल लासी पी है। जन हमने निपटा दिया था और आगे का प्लान था हमारा अच्छी अच्छी लाइट चूज करना जो हमारे शोरूम में बहुत ही सुंदर लागे। रिक्शा पकड़ लिया हां, बाहर जांदी है और चारूं जणा ने बैठना था, तो बारी मोहित की और चाचे की आणी थी पीछे। चाचा श्री खातर तो यो पीछे बैठना और उतरना भी महाभारत हो जा है, लेकिन के बने भाई, बैठना तो पड़ेगा। मैं और चाची आगे बैठ ले और ये दोनों जने बैठ ले हैं पीछे। चार जने का बोझ में भाई का भी कसूता ही हांगा लाग रहा था। बोहनी का टेम था, भाई ती जिस तरह ही हमने 100 का नोट पकड़ाया, इतना खुश हो गया और बोहनी इतनी चुचकार की ली है इसने। मैं चाचा श्री पे पूछी, मखा चाचे बिजली आले ने कोई दुकान का पर्टिकुलर नाम पता, एड्रेस भी बताया कि इससे दुकान पे बढ़िया लाइट मिलेंगी आपां ने गारंटी के साथ? मेरे तो न्यू डर हो रहा है कदे कैथल ते भी महंगे रेट में ले चालां आपां, लेकिन चाचा श्री ने कही कि ना बेटा, एक बार भीतर मार्केट में बड़े पाछा आपां घूम फिर के देखांगे, पांच सात दुकानां पे रेट करांगे, जब जाके अपने समझ में आवेगी, बेरा भी पट जाएगा। तो उतर दिया। हमारा तो प्लान था मार्केट जाण का, लेकिन हमारे नैन साहब का प्लान प्लान तो म्हारे तै अलग ही रह गया। बोल्या, मैं खाऊंगा पहले हलवा अर घेवर। नैन साहब की बात नै तो कौण मोड़ सकै है, सीधे पहुंच जावां हां अर हम भी ले ल्यां हां, हमने भी टेस्ट करया हलवा। हलवा वास्तव में बहुत स्वाद होया करै आड़ै का, अर घेवर भी काफी अच्छा था। बाकी तम कमेंट करके बता दियो कि अपणे पूरे हरियाणा में कड़े का घेवर सबतै घणा फेमस अर सबतै घणा स्वाद है। मुश्किल तै इस मार्केट के भीतर बड़े हां हम, इतनी भीड़ी भीड़ी गली थी अर पूरी जो गली थी ना भीड़ी भीड़ी, ये चकाचौंध हो री थी लाइट में। इतनी सारी लाइटिंग देखण नै मिली आड़ै जो कदे देखी ही नहीं थी जिंदगी में। टेढ़ी मेढ़ी, आडी बांगी, ऊपर तै नीचे, नीचे तै ऊपर, बेरा कोनी किसी किसी लाइट थी। बस देख के न्यू जी करा था सारी ए लगवा ल्यां। चाचा नै मेरे ती कही कि बेटा, बिजली का बिल भी आपां नै ही भरणा है, वो के कोई और भरणा होगा? मखा चाचा श्री, या बात तो सही है। पांच चार दुकानां पै हांडा फिराई करी हमने, देख्या कि कड़े के के भा है इनका। दुकान में बड़े थे अर बाहर भाई इतना तेज राम बरसण लग गया। मखा यो हो गया रासा, अर इस गली में पाणी और भर गया। सारी नाली तो इनकी कूड़े तै ठुकी पड़ी थी, किते पाणी लिकड़न का राह ही नहीं। मैं तो मोहित कानी देख्या करड़ा करड़ा, मखा मोहित, तन्ने वा तड़के खिचड़ी खाई थी, ज्यां तै राम बरस्या। मन्ने कही थी ना तन्ने खिचड़ी की हाँ भर दी तो राम बरसे ही बरसे। इस गंदे पाणी के महं के आवें जावें थे भाई, किसनै फुर्सत है कि खड़े होके बाट देखे? फुर्सत तो हमनै भी कोन थी, लेकिन गिलान इतनी चढ़ गई थी, मुश्किल तै दिल करड़ा करके चालण की तैयारी करी थी। एक भाई नै अपणे गुटके की पिचकारी मारी इस पाणी में, अर पाणी हो गया लाल। मखा इब पां कोन टिकै इसमें, चाहे किम्मे हो जा, चाहे सांझ हो जा, आड़ै खड़ी खड़ी। चाचा अर मोहित दोनूं जणे तो लिकड़ गए, क्योंकि इनके जूते जाली आले कोन थे, इनके जूत्यां के भीतर पाणी कोन जावै था। मैं अर चाची दोनूं स्पोर्ट शूज पहर के आ रहे, दोनूं की जाली के भीतर के गद्दे पाणी जावै। हम दोनूं आधे घंटे खड़ी रही आड़ै, जब जाके यो पाणी उतरया अर फेर हमने क्रॉस करी या गली। फाइनली बारिश रुक गई थी, पाणी भी उतर गया था, लाइट भी पसंद कर ली थी, पैक करा दी। इस भाई नै कही कि जी इतना आपने और मार्केट घूमणी है तो घूम ल्यो, बस जो तमने क्वांटिटी बताई है उतनी लाइट ल्याण में मन्ने थोड़ा सा टेम लागेगा। तो मखा हमने कैमरे और माइक भी हैं, लेकिन या बारिश तो रुकण का नाम ए नहीं ले रही, फेर तै टप टप शुरू हो चुकी थी इतनी देर में। नैन साहब नै और चाची नै फेर तै भूख लाग गई थी। चाची तो ले आई चिप्स का पैकेट और नैन साहब नै आड़ै दिख गया यो जामण आला, और जामण आले नै इसती 10 रुपया के दो जामण दिए। मोहित नै स्याणा बण के इस भाई ती न्यू कही थी कि भाई ले टेस्ट करवा के दिखा दे एक किसी के। वो न्यू बोल्या, ना भाई कोनी कराऊं, 5 रुपया की है एक जामण। धोरै पड़्या था 10 का सिक्का, तो इसनै 10 का पकड़ाया और दो जामण लेके मेरे धोरै आया। मखा मोहित, अपणे खेतां में जामण इतनी लागै, सड़ै हैं वे पड़ पड़ के, अर तू आड़ै 10 की दो जामण लेके आया। भाई चाचा श्री नै कैमरे अर माइक लेण का प्लान कर दिया ड्रॉप। बोल्या, बेटा एनर्जी लेवल जमा खत्म हो लिया, गोड्यां नै जवाब दे दिया है, या दिल्ली इतनी थकावै है, बस के बताऊं। बोल्या, कोई चाह आला हो तो टोह ले, चाह पी के के बेरा एनर्जी आ जा माड़ी बहुत। चाचा खातर चाह आला तो टोहण आए थे, अर यो चाह आला भी भाई इतना खतरनाक आदमी पाया हमने, इतना कसूता कलाकार, चाह नै जमा बगा बगा मारै यो। इन्नै या हला डुला के 10 मिनट में जमा कसूती चाह बणा के तैयार कर दी। चाचा नै बणवा ली या फीकी। मखा चाचे, म्हारे पै तो या पी कोन जा फीकी चाह, हम तो इसमें गिरवावांगे चीनी। बोल्या, बेटा तम चाहे इसमें किम्मे गिरवाओ। चाचा चाची नै प्लान कर दिया था हिसार उल्टे जाण का। इननै कही कि हमनै बस में बिठा द्यो। मखा इब्बे कित बस में बिठा द्यो, वो लाइट आले भाई कै फोन कर ल्यो, वो अपणे गाड़ी धोरै देण आ जाएगा। मैं लाइट सारी गाड़ी में लोड कर ल्यां, अर इब कित जाओगे, इतना अंधेरा, इतना मौसम खराब। साथ ही साथ मेरे पिताश्री भी आ रहे हैं कैथल, और उसका भाई के प्रति जो लाड है ना, उसके तो कहने के उमड़ उमड़ पड़न लाग रहा है। मखा चाल चाचे, अपणे भाई तै फेट के आ। चाचा भी मेरी बात समझ आ जाए कि बेटा सही कह है, 12-1 बज जाएगा हिसार पहुंचदी पहुंचदी हमनै। रास्ते में बारिश आगी तो और घणा मौसम खराब, न्यू करां हां, चाल पड़ां हां आपां। घर के साधन की तो न्यू भी न्यारी ए बात होवै भाई, हम सारे जणे गाड़ी में हो जावां हां लोड अर अपणा सफर कर द्यां हां शुरू। इब हो गया था भूख का टेम। मखा चाचा, रोटी राटियां के प्रोग्राम? बोल्या, बेटा आड़ै रसोई ढाबा है अपणे प्यारे मित्रां का। चाचा का प्यारा मित्र है एक बहुत खास, उसके रिश्तेदारां का यो ढाबा है। तो भाई हमने आड़ै अपणी गाड़ी के ब्रेक मार दिए हैं, जांदे ही हमने फटाफट ऑर्डर कर दिया सारा खाणा। हमने ऑर्डर करे थी एक तो बटर फ्राई दाल, साथ में था मलाई कोफ्ता, जो कि चाचा श्री की डिमांड थी कि बेटा मेरा मलाई कोफ्ता खाण का बहुत ज्यादा मन कर रहा है। भोजन निपटांदे हमने बिल पे करया आड़ै, पी की सोड़ सी भर के हमने आगे का सफर शुरू करया और गाड़ी में बैठदे ए रिमझिम बारिश शुरू हो गई। आज तो मौसम नै कसूता ए काम कर राख्या है। तो भाई इसे के साथ व्लॉग खत्म करां। जय राम जी की। व्लॉग नै शेयर जरूर।